एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आइल बाडू नहाचे सुन ह बंगाल से हो में के बहादू चिन्हइलु ह चाल से भादू ओझा राइल मोतिहारी के लाल से सुरो हम करतानी तोहारा हो गाल से हमरे के देत रह पैसा इलेत रह ए काहे बाडू खारा यसटे डवे पलट रह आइल बाडू नहाचे सुन ह बंगाल से हो में के बहादू चिन्हइलु ह चाल से भादू ओझा राइल मोतिहारी के लाल से सुरो हम करतानी तोहारा हो गाल से हमरे के देत रह पैसा इलेत रह काहे बाडू खारा यसटे डवे पलट रह अरे हो सीमा जाकर अभी करतानी हो ताहारा के पहाजा में धरतानी हो सीमा जाकर अभी करतानी हो ताहारा के पहाजा में धरतानी हो हमरे के देत रह पैसा इलेत रह काहे बाडू खारा यसटे डवे पलट रह आइल बाडू नहाचे सुन ह बंगाल से हो में के बहादू चिन्हइलु ह चाल से भादू ओझा राइल मोतिहारी के लाल से सुरो हम करतानी तोहारा हो गाल से हमरे के देत रह पैसा इलेत रह काहे बाडू खारा यसटे डवे पलट रह कमलेश राज रिकॉर्डिंग स्टूडियो राइटर हो रिलया टून टून दीवाना नचबू ताहारा के करी है न माना राइटर हो रिलया टून टून दीवाना नचबू ताहारा के करी है न माना हमरे के देत रह पैसा इलेत रह काहे बाडू खारा यसटे डवे पलट रह आइल बाडू नहाचे सुन ह बंगाल से हो में के बहादू चिन्हइलु ह चाल से भादू ओझा राइल मोतिहारी के लाल से सुरो हम करतानी तोहारा हो गाल से हमरे के देत रह पैसा इलेत रह काहे बाडू खारा यसटे डवे पलट रह कमलेश राज रिकॉर्डिंग स्टूडियो कैथोलिया चौक।